कहते, "मेरे कन्नै करी लैओ भरावा, पैसे दस्सी ओड़ेओ किन्ने न।" फिर अस मंगने गै न, असें, साढ़े कोल केह्ड़े अपने कुछ ऐ। एह् शाल कल उत्थै दित्ता हा छन्नी आह्ले, मत सोचेओ कि में खरीदे दा आपूं, खरीदने खरूदने जोगा निं ऐ साढ़े कोल कुछ बी, है ना? धोती कदें कोई देई ओड़दा, कदें म्हाराज फड़ाई ओड़दे कोई शाल, कुर्ता कदें कोई पुआई ओड़दा, ते इ'यां कम्म चला दा साढ़ा। ते दस्सी ओड़ो भाई, जे कोई कुसै दी इच्छा ऐ कोई दो चार पैसें दी बी, ते अस फिर प्रयास करगे, उ'नें बी नुकसान निं होऐ। ते यज्ञशाला ते आश्रम बी बड्डा भव्य होई गेआ थोह्ड़ा। मेरी ते इ'यां मर्जी ऐ कि हून ना बड़ा तंग लगी पेदा लग्गन मी एह्। में अज्ज स्हाब कताब दिक्खी लेआ इत्थै। ते कोशिश ऐ रली मिलियै, अगर थुआढ़ा कोई रिश्तेदार, बाकफ, गुआंढी होग ते तुस गै हत्थ जोड़ेओ साढ़ी तरफा। आखेओ, इक आए दा हा बेचारा सांबे दा प्रॉपर्टी डीलर, ओह् पुच्छा दा हा केह् मरला देना ऐ, ते मी दस्सी ओड़ेओ, ते में अग्गें फिर गल्ल करी लैगा, ते फिर गल्ल होई जाग ना। इतना ही, अब महाराज जी आशीर्वाद दें, फिर हमको निकलना है। जय जय सिया राम, जय सिया राम। हरि ओम नारायण, हरि ओम। बोलो यज्ञ नारायण भगवान की। मैं यज्ञ नारायण भगवान दी जय की बोलना कि साढ़ी पहचान गै जग ऐ। जग गै संसार दा पालन करा दा। जग्गे भगवान कन्नै पालन होंदा। अज्ज में दिक्खा दा हा, छड़े तुस नहीं आए दे, अज्ज देवते भी आए दे। पुच्छो कि'यां? सवेरे दिक्खी कि'यां बूंदाबांदी होआ दी, होआ दी ही नी? ओह् कौन करदा? ओह् इंद्र करदा। अज्ज देवतें भी स्वागत कीता महाराज जी। तुस मन्नो ते नेईं मन्नो, जे देवता नाराज होंदे ते फिर एह् धुप्प थोड़े चढ़दी ही, फिर धुप्प नहीं ही चढ़दी। उ'नें बड़ा सुंदर स्वागत कीता देवी देवतें, क्योंकि करदे न महाराज जी, करदे न। अज्ज किन्ना सुंदर वातावरण है, किन्ने साधु, किन्ने संत, किन्ने महामंडलेश्वर, किन्ने महंत आए दे हे। साढ़े ऐसे औकात है ही? सोचो तुस, साढ़ी औकात है? साढ़ी औकात नहीं है। पर सज्जनो, बंसी आह्ला जेह्दी बांह् फड़दा ना, जेह्दा मुरली आह्ला बांह् फड़दा, ओह्दे कोलू बड़े बड़े बड्डे कम्म करवाई ओड़दा ओह्। और जिसले बंदे कोलू अच्छे कर्म होन ना, ते समझी लैना मेरी भगवान ने बांह् फड़ी दी ऐ। सारा साधु समाज खुश होया, दौनें दौनें हत्थें आशीर्वाद देइयै गेआ, दौनें दौनें हत्थें आखा दे, "जोगिंदर जी, बड़ियां मनतियां होइयां, पर जेह्ड़ी एह् होई ना, एह्दे च इ'यां लग्गा दा जि'यां सारे आई गेदे न, सारे देवता बी इत्थै आई गेदे न।" महा, महाराज, साढ़ी एह् औकात हैनी ही, कुछ समझ नहीं आवा दी, करा दा कौन ऐ, करा दा कौन ऐ? जेह्ड़ा तुस हर साल इत्थै यज्ञ करदे ओ, अज्ज एह् 20 साल होई गेआ तुसें यज्ञ करदे। 12 साल बिच इक सिद्धि मिली जंदी ते तुसें ते 20 साल होई गे। किन्ने मंत्र बलोंदे, किन्ने साधु संत आंदे, किन्ने महामंडलेश्वर भगत भगवान दे आंदे, और उंदे पैरें दी चरण धूड़ कन्नै एह् महातीरथ बनी गेआ महाराज जी, महातीरथ। तीरथ नहीं बड्डा, साधु बड्डा ऐ। अज्ज दे बाद च साधु समाज ने इस दास गी साधु बनाई ओड़ेआ। दास लग्गी औन, दास होंदा जेह्ड़ा सारे कोलू नीमां। अग्गें शास्त्री, हून शास्त्री नहीं रेह्, हून दास होई गे। सरेआं दे दाने कोलू नीमां। साढ़े महामंडलेश्वर आखा दे हे, "जोगिंदर जी, थुआढ़ा सुभाऽ इन्ना अच्छा ऐ, थुआढ़ा सुभाऽ दिक्खियै मन नहीं करा दा कि दक्षिणा लैने गी। इन्ना भोला जेहा सुभाऽ थुआढ़ा।" महा, महाराज जी, एह् भोलापन गै ऐ। महंत जी साढ़े आखा दे। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, बंदे ने केह् लेई जाना इस दुनिया पर, तुस दस्सो, ते केह् लेइयै आए हे अस? जे अस इत्थै प्रेम नहीं देई सकदे, इंसान बनियै जे इक दूए गी प्रेम निं देई सकदे, ते फिर कोई सानूं इंसान आखग ते अस इंसान हैन्नी। प्रेम करो, खूब प्रेम करो। प्रेम करगे ओ ना, थुआड़े कोल हर इक चीज आई जाग। एह् लक्ष्मी, एह् सुख, एह् मान सम्मान उस बंदे कोल आंदा जेह्ड़ा प्रेम करदा। एह् मेरा अनुभव ऐ महाराज जी। और जिस बंदे दे अंदर प्रेम हैन्नी ना, उसी लक्ष्मी बी त्यागी ओड़दी, मान सम्मान बी त्यागी ओड़दा और सुख बी त्यागी ओड़दा। एह् बड़ा बड्डा मंत्र तुसेंगी देआ दा में। प्रेम करो, थोड़ी जेही जिंदगी ऐ, ऐसे जियै जाओ कि तुस जाओ ते तां बी तुस जींदे रवो। हून अज्ज कोलूं एह् आश्रम जेह्ड़ा ऐ, साढ़े जम्मू कश्मीर दे बिच रजिस्टर होई गे। मतलब, जम्मू कश्मीर दे बिच एह् आश्रम जेह्ड़ा ऐ, साढ़े जम्मू डीसी दी तरफा रजिस्टर्ड होई गे। मतलब, बिल्कुल कागज पत्रें च आई ऐ। जि'यां साढ़े कुसुम जी दस्सा दे हे कि एह् खबर जम्मू निं, पूरे हिंदुस्तान च गेई ऐ कि अज्ज कोई महंत बनेआ ऐ। साढ़े चार एमएलए बी आए दे हे, उं'दा बी में बड़ा बड़ा धन्यवाद करङ। साढ़े जम्मू दे विक्रम रंधावा, गारू राम जी, होर बी काफी साढ़े सज्जन मित्तर आए दे हे। मिगी माफ करेओ कि मी थुआढ़ा हाल चाल निं अज्ज पुच्छी सकेआ, क्योंकि अज्ज साधुएं दी सेवा च मिगी बड़ी शैल गल्ल चेता आंदी। सेन नाई दे घर साधु आए ते सेन नाई जा दा हा हजामत करन। ते साधु निं आए, ओह् भगवान गै साधु बनियै आई गे। साधु आखन लगे, "भगता, अस तेरे घर जा दे ते तू कुत्थै जा दा?" हून गरीब बंदा हा बेचारा, माड़ा बंदा हा, भगत होंदा गै अकिंचन ऐ। सोचा दा जे हजामत करन निं जन्ना राजे दी, ते नौकरी कुपरा कड्ढी ओड़ना राजे ने, बच्चे कि'यां पालने? ते जे साधु सेवा निं करना, ते साधु सेवा कुसै कर्मे आह्ले गी, भागें आह्ले गी लभदी। उन्न गुत्थी छोड़ी घर ते साधुएं गी घर लेई आया। साधु सेवा दा मजा बड़ा ऐ। घर लेई आया साधुएं गी, राशन दोहारा लेइयै ते साधुएं दी सेवा च लग्गी गेआ। ते अंदर बंसी आह्ले गी आखा दा, "बंसी आह्लेआ, इ'यां करेआं, अज्ज मेरी जगह तूं हजामत करन चली आयां, मी साधु सेवा करी लैं, कन्नै सत्संग सुनी लैं।" महाराज जी, किन्नी लागै हे भगवान ओह्दे, किन्नी नेड़े हे भगवान ओह्दे, कि सेन नाई दी जगह भगवान नाई बनी गे। कैंचियें उस्तरें दी गुत्थी लेई भगवान ने, बंसी आह्ले ने। हरि ओम। बोलो यज्ञ नारायण भगवान की। ते महाराज जी, राजे गी कोढ़ पेदा हा। राजे ने सारे डाक्टर वैद्यें गी दस्से दा हा, कोढ़ ठीक नहीं हुंदा। ते भगवान नाई बनी गेआ ओह्दी जगह। ओह् साधु सेवा च लग्गी गेआ। जिसी भगवान अपना बनांदा, उसी पैह्ले संतें दी सेवा दिंदा, पैह्ले उसी साधु सेवा दिंदा। भिल्लनी गी संतें दी सेवा दित्ती।